ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ सरकार ह केंद्र सरकार कोति ले पंचायत मन बर दे गे रकम म करीबन 3268 करोड़ 31 लाख रुपया के उपयोग करे हे। ये जानकारी केंद्रीय पंचायती राज राज्य मंत्री ह लोकसभा म दीन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह विधानसभा चुनाव बर आने-आने समिति के करिन घोषणा। अउ प्रदेश के शहरी अउ ग्रामीण क्षेत्र के आंगनबाड़ी केंद्र मन म लइका मन के पोषण स्तर के जांच खातिर 1 ले 13 अगस्त तक वजन तिहार मनाए जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ सरकार ह केंद्र सरकार कोति ले पंचायत मन बर दे गे रकम म 3268 करोड़ 31 लाख रुपया के उपयोग करे हे। ये जानकारी केंद्रीय पंचायती राज राज्य मंत्री कपिल मोरेश्वर पाटिल ह लोकसभा म दीन। रायपुर सांसद सुनील सोनी के अतारांकित प्रश्न के जुवाब म केंद्रीय पंचायती राज राज्य मंत्री ह बतइन कि छत्तीसगढ़ सरकार ह सूचित करे हे कि पंचायती राज मंत्रालय के मानदंड के पालन करत पंचायत मन बर दे गे रकम म 15 जुलाई तक 3268 करोड़ के उपयोग करे गे हे। केंद्रीय राज्य मंत्री ह यहू बतइन कि छत्तीसगढ़ सरकार ल 3 बछर म 4117 करोड़ 94 लाख रुपया के रकम दे गे रिहिस। राष्ट्रीय शिक्षा नीति के तीसर वर्षगांठ म आज रईपुर म पत्रकार वार्ता राखे गिस। एमा आईआईटी भिलाई के निदेशक प्रोफेसर राजीव प्रकाश, एनआईटी रईपुर के निदेशक प्रोफेसर एनवी रमणा राव, आईआईएम रईपुर के प्रभारी निदेशक प्रोफेसर कमल जैन, केंद्रीय विद्यालय संगठन के उपायुक्त विनोद कुमार अउ आरडीएसडीई के उपनिदेशक रजनीश कुमार झा ह गोठबात करिन। ये पत्रकार वार्ता के विषय राष्ट्रीय शिक्षा नीति के लक्ष्य अउ उपलब्धि रिहिस। ये शिक्षा नीति म ये बात के विशेष ध्यान दे गे हे कि शिक्षा विद्यार्थी केंद्रित होना चाही अउ संगे संग रोजगार देवइया घलो होना चाही। उहें, शिक्षा नीति म केहे गे हे कि विद्यार्थी मन ल शिक्षा उंखर अपन भाषा म मिलना चाही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह विधानसभा चुनाव बर आने-आने समिति के घोषणा करिन हे। एमा कंट्रोल रूम, विमान अउ हेलीकॉप्टर व्यवस्था समिति, विधिक विभाग, IT, social media, print अउ इलेक्ट्रॉनिक मीडिया, आवास विभाग व्यवस्था समिति अउ प्रचार प्रसार साहित्य निर्माण समिति शामिल हे। एखर संगे संग सांस्कृतिक दल प्रचार समिति, केंद्रीय नेता मन के प्रवास अउ स्वागत समिति, वाहन व्यवस्था, प्रशासकीय अनुमति, आने राज्य ले अवइया कार्यकर्ता मन के समन्वय समिति, क्रय समिति, चुनाव आयोग संपर्क अउ वित्त समिति बनाए गे हे। एमा संयोजक, सह संयोजक अउ सदस्य मन के नियुक्ति करे गे हे। जांजगीर चांपा जिला के कचहरी चौक म स्थानीय समस्या ल लेके भाजपा कार्यकर्ता मन ह विधानसभा स्तरीय धरना प्रदर्शन करिन अउ राज्य सरकार के नीति के खिलाफ नारेबाजी करिन। ये बेरा म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक मौजूद रिहिन। एती राजधानी रईपुर म पूर्व मंत्री राजेश मूणत के अगुवई म पश्चिम विधानसभा के कार्यकर्ता एकात्म परिसर ले रैली निकाल के कलेक्ट्रेट पहुंच के घेराव करिन। सुकमा जिला के एर्राबोर के शासकीय कन्या आवासीय विद्यालय के नाबालिग छात्रा ले दुष्कर्म के मामला आगू आए हे। पोटाकेबिन अधीक्षक ह ये मामला के शिकायत उहां के थाना म दर्ज कराए हे। पुलिस ह अज्ञात आरोपी मन के खिलाफ मामला दर्ज कर ले हे। घटना के बाद कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक आवासीय विद्यालय पहुंचिन। कलेक्टर ह आवासीय विद्यालय के अधीक्षक अउ सहायक अधीक्षक ल निलंबित करे के निर्देश दीन हे। उहें, मंत्री कवासी लखमा ह ये घटना के संबंध म जानकारी लीन अउ दोषी मन के खिलाफ कार्रवाई करे के निर्देश दीन। सुकमा पुलिस अधीक्षक किरण चौहान ह ये मामला के जांच बर कोंटा के अतिरिक्त पुलिस अधीक्षक गौरव मंडल के अगुवई म आठ सदस्य वाले टीम के गठन करे हे। इही बीच भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह ये मामला ल लेके प्रदर्शन करिन। ओमन राज्य सरकार ऊपर आरोपी ल बचाए के आरोप लगइन। उहें, पूर्व मंत्री लता उसेंडी, विधायक रंजना साहू, महिला मोर्चा अध्यक्ष शालिनी राजपूत काली घटना के जगह म जाके गांव के लोगन अउ पीड़ित परिवार ले भेंट करहीं। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के शहरी अउ ग्रामीण क्षेत्र के आंगनबाड़ी केंद्र मन म लइका मन के पोषण स्तर के जांच खातिर 1 ले 13 अगस्त तक वजन तिहार मनाए जाही। वजन तिहार के बेरा आंगनबाड़ी केंद्र मन म जाके अभिभावक अपन लइका मन के वजन कराही। उहें, वजन तिहार के दौरान किशोर नोनी मन म एनीमिया के स्तर म सुधार के आकलन करे जाही। ए संबंध म महिला बाल विकास विभाग ह तियारी ला लेके जम्मो कलेक्टर अउ विभागीय अधिकारी मन ला दिशा निर्देश जारी करे हे। राजनांदगांव जिला ले लगे महाराष्ट्र के गढ़चिरौली क्षेत्र म 8 लाख रुपया के दू झिन इनामी माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। ये माओवादी मन ऊपर बीजापुर जिला म बछर 2017 म सीआरपीएफ जवान मन ऊपर होए हमला के बेरा एम्बुश लगाए के आरोप हवय। ये हमला म सीआरपीएफ के 25 झिन जवान शहीद होए रिहीन। रईपुर जिला म मतदाता जागरूकता अभियान स्वीप म जागरूकता के कतकोन कार्यक्रम चलाए जाथे। एमा मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह आज प्रशिक्षण प्रशासन अकादमी निमोरा ले ईवीएम मोबाइल प्रदर्शन वैन ला हरियर झंडी दिखा के रवाना करीन। ये मोबाइल वैन ला आने-आने मतदान केंद्र मन म ले जाए जाही, जिहां लोगन ला वोट डारे बर जागरूक करे जाही। इही बीच विधानसभा निर्वाचन म शत-प्रतिशत मतदान खातिर अब जिला प्रशासन कोति ले सोशल मीडिया के मदद ले जाही। सोशल मीडिया के कतकोन प्लेटफॉर्म जइसे Instagram, Twitter, Facebook, YouTube channel म वोट डारे के जानकारी अउ ओखर महत्व ल बतइया वीडियो रील्स बनाए जाही। संगे संग वोट डारे के तरीका अउ मतदान करत बेरा का सावधानी राखे जाए, ये जम्मो जानकारी घलो अपलोड होही। ये अभियान बर कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह बइठका लेके मतदाता जागरूकता अभियान म लोगन ला मदद करे के आह्वान करिन हे। नेहरू युवा केंद्र रईपुर कोति ले गरियाबंद म 28 जुलाई के जिला स्तरीय युवा उत्सव के आयोजन करे जाही। नेहरू युवा केंद्र ले मिले जानकारी के मुताबिक ये कार्यक्रम के थीम अमृत काल के पांच प्रण रखे गे हे। एमा चित्रकला, फोटोग्राफी, कविता लेखन, भाषण अउ लोक नृत्य प्रतियोगिता होही। ये प्रतियोगिता म 15 ले 29 आयु वर्ग के युवा मन भाग ले सकत हें। केंद्रीय संचार ब्यूरो के प्रादेशिक कार्यालय रईपुर कोति ले जांजगीर चांपा जिला के अकलतरा म काली 26 जुलाई ले 3 दिन बर मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी लगाए जाही। सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण के 9 बछर के उपलब्धि म आधारित ये मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी के शुभारंभ अकलतरा विधायक सौरभ सिंह करही। कार्यक्रम के अगुवई नगर पालिका अध्यक्ष शांति भारते करही। उहें, माय पहुना के रूप म समाज सेविका आरती सिंह, अशोक अग्रवाल अउ ईश्वर खंडेलिया शामिल होही। ये मौका म आने-आने प्रतियोगिता अउ सांस्कृतिक कार्यक्रम होही। रईपुर विमानतल ले दुरूग तक जवइया एसी सिटी बस के सेवा शुरू होगे हे। आज ले बस ल विवेकानंद विमानतल ले रवाना करे गीस। ये बस तेलीबांधा, पचपेड़ी नाका, भाटागांव ले होत दुरूग शहर तक पहुंचही। ये बस विवेकानंद विमानतल ले बिहिनिया 8:30, 10:15, मंझनिया 2:30 बजे अउ संझा कुन 6 बजे छूटही। अइसने ये बस दुरूग ले सुपेला, पावर हाउस, भिलाई 3, टाटीबंध अउ तेलीबांधा होत एयरपोर्ट पहुंचही। ये बस के रईपुर ले दुरूग तक के किराया 100 रुपया होही। अउ अब मौसम के जानकारी। मौसम विभाग ह काली दक्षिण छत्तीसगढ़ के कुछ एक जगह म भारी बरसा होय के चेतावनी दे हे। उहें, प्रदेश के कतकोन जगह म गरज चमक, छींटा बौछार संग हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना जताए हे। संगे संग एक दू जगह म गाज गिरे के आशंका घलो हवय। इही बीच राजनांदगांव के जंगलेसर एनीकट म संगवारी मन संग नहाए बर गे एक मनखे के बूड़े ले मौत होगे। प्रशासन ह एनीकट के तीर तखार के सुरक्षा बढ़ा दे हे अउ लोगन ला चेताए खातिर गांव मन म मुनादी कराए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ सरकार ह केंद्र सरकार कोति ले पंचायत मन बर दे गे रकम म करीबन 3268 करोड़ 31 लाख रुपया के उपयोग करे हे। ये जानकारी केंद्रीय पंचायती राज राज्य मंत्री ह लोकसभा म दीन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह विधानसभा चुनाव बर आने-आने समिति के करिन घोषणा। अउ प्रदेश के शहरी अउ ग्रामीण क्षेत्र के आंगनबाड़ी केंद्र मन म लइका मन के पोषण स्तर के जांच खातिर 1 ले 13 अगस्त तक वजन तिहार मनाए जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।